सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 3.82 करोड़ भक्त सभे लगैलन संगम में डुबकी। 1 जुलाई से नगर निकाय के सभे तरह के सेवा बिहार में ऑनलाइन हो जाए। लोग घर बैठल करतन काम। नीतीश सरकार सभे मंत्री के सौंप सका है जिला के प्रभार। 38 जिला के 498 केंद्र पर दरोगा के परीक्षा शांतिपूर्ण संपन्न हो गेल। 40% अभ्यर्थी रहलन अनुपस्थित। समृद्धि यात्रा के दौरान आज नीतीश कुमार सीतामढ़ी में देतन सौगात। कक्षा 1 से 5 तक के लइकन के पोशाक जीविका दीदी सी के देतन। जहानाबाद के वानावर के घाटी में मनावल गेल वानावर महोत्सव 6। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलन बंगाल में जंगल राज खत्म होए, घुसपैठी होतन बाहरे। लातेहार में यात्री से खचाखच भरल बस पलट गेल, जेकरा में 6 आदमी के मौत हो गेल, तब 85 यात्री हो गेलन घायल। ग्रीनलैंड के निवासी सभे कहलन कि हम न तो अमेरिकी ही आव न रहम। ईरान में 5000 आदमी के मौत लेल आतंकी के ठहरावल गेल है जिम्मेवार। दावोस में WEF 2026 के बैठक आज से शुरू। अमेरिका के सीरिया पर हमला है जारी। बोध गया के अमवा गांव में जमीन बंटवारा में 2 इंची जमीन के लेके छोट भाई के, ओकर पत्नी के आव लइका के आग में झोंक देलक बड़ भाई। तेजस राजधानी में बम के अफवाह के बाद गया जी में कैल गेल सघन जांच अभियान। विश्व शांति लेल महाबोधि मंदिर में 10 दिन चले वाला निगमा मोनल चेनमो पूजा आज से। आओ अब कुछ खेल के समाचार। तीसरका वनडे में न्यूजीलैंड भारत के हरा के सीरीज पर जमा लेलक कब्जा। भारत में न्यूजीलैंड के वनडे सीरीज ई पहिल बेर जीत है। कोहली के शतक हो गेल बेकार। WPL अंक तालिका में आरसीबी सबला उपरे। मुंबई मैराथन में इथोपियन धावक के रहल दबदबा। सीनियर महिला कबड्डी में बेगूसराय विजयी। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि 4 दिन मौसम साधारण रहा। ठंडा है, ठंडा से बचतीन। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।